जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, काली जो शॉपिंग वॉपिंग करे रहेंव, बहुत टाइम हो गइस हे, त आज मैं हा मवा यहाँ रुके हंव संगवारी हो, अउ एकदम आँखी मन चुक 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 लगत हे नींदा मा। संगवारी हो, हमर ममा गाँव देखो, पथरा गाँव, एकदम खदान खदान हे। खदान साइड मस्त घूमे बर आए हन हमन ह। इहों संगवारी हो, पानी के भारी किल्लत होवत हे, ममा ट्रैक्टर में डोहारथे पानी ला। संगवारी हो, मोर नानी बनाथे दे मोर बर चीला, बहुत दिन बाद खात हंव चीला। जब भी आथंव ना, तब भी नानी मोर बर चीला बनाथे संगवारी हो। ये देखो, ठंडा के दिन में आवा त चीला के संग में आया, का बोलथे, टमाटर के चटनी पीसत ना। अब्बड़ दिन बाद खात हंव मैं। चीला? घर में कुछ नहीं बनाते, टाइम ही नहीं मिलत ना अभी काम काम। तो संगवारी हो, मैं आगे हंव ममा गाँव ला घर। हाँ, थोड़ा आज ले एकदम कहे नींद टाइप के लगा संगवारी हो, काली जोर के लेट सुते हंव। अउ आपो मन जानत हव काली जोर कितना, मतलब, बहुत ज़्यादा आंधी तूफान करिस संगवारी हो। मैं आहूँ ना, त पेड़ मन ह एकदम टूट टूट के रोड में पड़िस संगवारी हो। अति टाइप के मौसम बिगड़िस काली जोर के। त संगवारी हो, अभी आथंव मैं ताजा, थोड़ा से कुछ काम होला। संगवारी हो, देखा हमर गांव में जो गोदाम बने हे, ओमा यूरिया मन भारी मात्रा में। पूरा ट्रक पहली बार देखत हंव जी, अतका कन। सब आसपास के एरिया सोसाइटी मन पूरा जाही हे। सुबह से लगे ना भीड़ ह। संगवारी हो, हम जाथन पैसा निकाले बर, है जी? पेमेंट, और पेमेंट आ गे, जैसे लगथे। संगवारी मन ला लेगत हंव हम पैसा निकाले बर। तो संगवारी हो, ये हरे अच्छा, यूट्यूब के पहली पेमेंट। हमको सिखा रिया है। जमा। कैसा लगा मेरा मजाक? जमा करा था। मजाक करा था। मोर दमाद हवे ना, ये देख, हार्वेस्टर लाए रहिसे। हेलो गाइस। बेचारा के समस्या होत हे पैसा कौड़ी धरे बर, तब मोर से मदद लेवत हे। हो जाता है दोस्त, इसलिए ना फोन पे में डालना पड़ता है। ज्यादा परेशानी मत हो, इसी की बेचारा की मदद। और रखे हैं इधर, दिखाओ भाई। इधर उसमें और है दो गड्डी। भाई, ज्यादा कदम मत। तो फिलहाल मौसा जी के में 50 पकई डलवा रहे हैं, बाकी का उधर डालेंगे। मोर मत डालबे। मोला कोंगरी उंगरी मजा नहीं आया, सीधा देखो मार। संगवारी हो, आरू के पापा गाँव आ गे हे, अउ गाँव आते साथ ही एकदम सो गे हे संगवारी हो, मोला देखात अउ जगात हंव, ओकर रिएक्शन ला देखना है, कैसे करही तेला। हे जी, उठ ना। ए, आरू के पापा, उठ ना। उठा ले रे बाबा। उठ ना, एकदम अजीब टाइप के सो रही थे। हाँ, 5 बज गे हो। अभी तो सुते हंव जी, एकदम नींद लगत हे मोला। अभी सोता त रात में काला सोबे? देख, वो नींद होता है, रातों पर नहीं सोता है जी। अइसने करथे संगवारी हो, एक कहूँ भी जाथे ना, त आते साथ एकदम सो जाथे। इससे करथस यार, जगा देथस। नहीं तो कइसे सो रहिबे, 5 बज गे त। मोर आरू बेटा कहाँ है? हाँ, आरू के सुरता आत तोला भी। सुरता आत आरू के, थोड़ा जब रहेगा। आरू बेटा कहाँ है सही? अच्छा, त का बड़ा सा छोड़ के आरू ला। त काम आ, तो चलते हैं, मौका है। अच्छा। काबर जगाते हैं, बताओ? काबर नहीं जगाबो? ये थी देखन नहीं सकत ना, सुत होते ना। देखथव तभे जगाथव का? जाने नहीं के। देखथव तभे जगाथव का? इसने करथे, नींद भारी जगाथे। देख, लाइन गोल हो गे त उठी के। संगवारी हो, काली जुहर के आंधी तूफान म बिकट लाइन उन गिरे हे। त हमर गाँव म आज बहुत लाइन गोल होवत हे। संगवारी हो, जो अभी ना शाम के टाइम होहे अउ हवा मन ह हल्का फुल्का भी गरम गरम आवत संगवारी हो। अइसना दिन म मझनिया के निकले बर ना बहुत सोचे ल पड़थे, काम रहिथे ना त मजबूरी में निकले लगथे। कहाँ है जी? हमन अंगूर वाला वीडियो बनाए हन ना, पार्ट 2। तो संगवारी हो, अपन हमर चैनल में जाके जरूर देखो। लाइक शेयर जरूर करो। तो संगवारी हो, हमन ना अंगूर, कमेंट करके बताओ। अंगूर के अंगूर के चक्कर। तो संगवारी हो, अंगूर के चक्कर पार्ट 2 जो शॉर्ट वीडियो हो हमर मन के आने वाला है। जी, मैं तोर से काबर बोलत हूँ, तेहा गाँव गे तेकर पहिली मैं रिसा रहे हूँ ना। अउ मनावे भी नहीं संगवारी हो, यहाँ मैं अपने पर मान जाती। भुलक्कड़ी नहीं संगवारी हो, गुस्सा आई रहिथे ना, तो भुला जाथे। मैं ओकर से गुस्सा हो चुके। देख ना, अभी पीछे मीठ मीठ गोठियावत। अंगूर खात ना, थोड़ा खट्टा है। अब कहूँ ना जात नहीं संगवारी हो, खाऊ खाऊ के आता माने लगी। देखो, मनाए के तरीका संगवारी हो। संगवारी हो, आरुल ला देखो अब। आरुल, मैं गाँव गे रहेंव तो सुरता नहीं करते बेटा? हैं? ये दद्दा रोवत रहिस मोर बेटू। कोन मार बेटा? कोन मारिस उसने? हैं? कैसे रुसाथे आरुल? आ दद्दा, मुहिल मार दे, काबर? संगवारी हो, देखो, आरुल मैं अउ आरुल के मम्मी हा मस्त हमर नरियर पेड़ अउ कटहल पेड़ में बैठे हैं। अउ आरुल के मम्मी मस्त अभी भी अंगूर पर खत्म ही नहीं हुई भैया। ऐसे धीरे लगा खाता जी। मैं एक ठन खाता ना तो एकदम गप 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 खाए के मन ए लगथे। संगवारी हो, तीन ठन चार ठन ले एक दफा खाथे, हम है एक ठन ले एक दफा खाथे। दिल लगा खाथे अंगूर में। ना आरुल, आरुल ले मोला खवा बेटा। आ। ले ना, हमर अंगूर ला दुनो धर लेत हो। बेटा खवा दे। मोला नहीं। मम्मी खवा। अउ अपन खा ले बेटा, ते खा ले, ते खा ले, ते खा ले, ते खा ना, नहीं खा बस। तुमन खा दो, तुम फिर भर दे। हाँ। हाँ बेटा। वो दे अपनो खा जी। तुही मन काबर खाओ? तुही मन काबर खाओ कि कहा? मोरे सीखे ना जी एक गप्फा। अरे चिड़िया कहाँ है? चिड़ी चिड़ी किसी करत हे? ऐसे से कौन कर? चिड़िया कैसे करथे? हैं? शाम के बेरा हो गए हे अउ मैं यहाँ 2 दिन बाद अपन खेत साइड आए हूँ। ऐसे लगत हे 2 दिन दूसरा गांव में रहे था, जाने मानो 15 महीना दिन हो गए रहा खेत नहीं आ रहे, ऐसे लगत हे। भाई हो देख सकते हो रोड जो बने हे वहाँ तीर तीर में पाई पाई में ये क्या बोलते छुही वाला प्योरी मिट्टी डालत हे पीला पीला, अउ एकदम रोड गंदा हो गए हे। एक्सीडेंट होके ना ज़्यादा खतरा है वहाँ। ये ना जब तक बारिश नहीं हुई तब तक साफ नहीं होवे। तो चाह रहे हम खेत आए तो धान ह हे लगत रहिस हे, का बोलथे, हरा हरा लगत रहिस, ठीक है। अभी शाम का नाक देखे हो तो ओकर फोंक, पत्ता के जो फोंक मन हे, ओमन ह पीला पीला होत संगवारी हो, तो ऐसे लगत हे कि अब सबो धान निकल गए, एकदम जल्दी ना धान ह आ जैसे लगत हे, लेकिन थोड़ा टाइम लिही ऐसे लगत हे। संगवारी हो, अगर आज के हमर ब्लॉग वीडियो आप मन ला पसंद आइस हो तो वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर करू, अउ नया संगवारी मन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो, ताकि आप तक हमर जो वीडियो है वो पहुँचते है संगवारी हो। अउ यही मया दुलार आप मन ह बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।